हमी के अहिरान स्टार मानी के हमी के टुनटुन यादव के गाना एगो आयल हो आवते क्रेज मचा दे से पूरा हिट करे लगल है सॉन्ग। तो चलिए जाना जाए सॉन्ग के पहले सबसे पहले गाना के सुन ले लो। हर गूगल भी भइल प्रेम करे पहिल के क्षमता ना पे में भाई हमार ये गाना के रोल सुननी हो जा आई गाना में कहता ना कि अहिर के क्षमता गूगल से नाना पाई। वो सब के हम बता दी कि गाना हाल ही में रिलीज भैल और ये गाना के बोल बा अहिर के क्षमता बहुत ही हिट गाना बा हमी के रंगदार स्टार अहिरान स्टार टुनटुन यादव के। हमार ये अहिरान के क्षमता हमी के रंगदार टुनटुन यादव के ये गाना हो और हाल ही में ये गाना रिलीज भैल हो आ काफ़ी क्रेज मचावता। अभी कुछ समय भैल अले एक 2 मिलियन क्रॉस कर चुकल बा ये गाना खाली देखे में छोटा बा लेकिन काफ़ी सारा क्रेज मचावता। ये पूरा भोजपुरी यूट्यूब म्यूजिक पे 30 नंबर 30 नंबर पर ट्रेंड कर रहा बा ये गाना। आ एगो अहिरान स्टार के ये गाना एगो मान ली कि एगो छोटे स्टार के इतना ट्रेंड में गाना आवे खातिर बहुत मेहनत करे के पड़ेला तब ट्रेंड में ही गाना आवेला। आ देखी कि इनकर गाना आ चुकल बा। भाई हमार तो हमी के खाली खेसारी पवन सिंह कैले रही जा लेकिन हमी के ये सब सिंगर लोग के ध्यान ना दे जाए। ये लोग के भी गाना बहुत अच्छा आवेला और काफ़ी सारा ट्रेंड करला ये लोग का भी गाना। काफ़ी लोग इनका लोग फैन फॉलोइंग्स बहुत ज़्यादा बा लेकिन हमी के खाली खेसारी लाल पवन सिंह ये कैले रहे नहीं जा। इनका लोग के सॉन्ग पे ध्यान ना दे जा। इनका लोग भी सॉन्ग बहुत काफ़ी प्यारा सॉन्ग बा आ ट्रेंडिंग सॉन्ग बा इनका लोग भी गाइस। तही गाना अहिरान की क्षमता रोज सबके कैसा लागल हो जल्दी से कमेंट बॉक्स में अपन राय दिलो। और चैनल के सब्सक्राइब नहीं किलो कर ले तो चैनल से के जल्दी से सब्सक्राइब कर ले लो और बेल आइकन के पास में प्रेस कर ले लो ताकि हर वीडियो की नोटिफिकेशन आप सबके पास सबसे पहले पहुंच जाए। और ये अभी तक वीडियो का लाइक नहीं किलो कर तो वीडियो का लाइक कर लो एगो प्यारा सा कमेंट दे दिलो और शेयर कर दिलो वीडियो के। मिलते हैं फिर से एक नया वीडियो के साथ।